जय जोहार। छत्तीसगढ़ी प्रमुख प्रादेशिक समाचार के संग मैं वसुधा सेन। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह आज बिलासपुर म गुरु घासीदास विश्वविद्यालय के 10वां दीक्षांत समारोह म शामिल होइन। ओमन युवा मन ल किहिन कि चंद्रयान मिशन जइसे ही जीवन ल घलो देखंय अउ कठिनाई के डट के मुकाबला करंय, एखर ले सफलता जरूर मिलही। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू ह किहिन कि विश्वविद्यालय के तीर तखार के जगह म आदिवासी समुदाय के लोगन मन बड़ संख्या म रहिथे। ओमन किहिन कि विश्वविद्यालय के विद्यार्थी मन जनजातीय लोगन मन ले प्रकृति के प्रति संवेदनशीलता, समानता के भाव अउ महिला मन के भागीदारी जइसन विषय म बहुत कुछ सीख सकथे। राष्ट्रपति ह किहिन कि ये विश्वविद्यालय के नाम गुरु घासीदास के नाम ऊपर हे, जेन ह मनखे मनखे एक समान के संदेश दे हे। श्रीमती मुर्मू ह किहिन कि समानता के आदर्श ऊपर चल के ही युवा सभ्य समाज के निर्माण कर सकही। एखर पहिली राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू आज ऐतिहासिक अउ धार्मिक नगरी रतनपुर स्थित आदिशक्ति मां महामाया देवी मंदिर पहुंचिन। इहां ओमन विधिवत पूजा अर्चना करके देशवासी मन के सुख, समृद्धि अउ प्रगति के कामना करिन। भारतीय जनता पार्टी राज्य के कांग्रेस सरकार के खिलाफ काली 2 सितंबर के आरोप पत्र पेश करही। रायपुर के पंडित दीनदयाल ऑडिटोरियम म राखे गे कार्यक्रम म केंद्रीय गृह अउ सहकारिता मंत्री अमित शाह ह आरोप पत्र पेश करही। कांग्रेस के पूर्व राष्ट्रीय अध्यक्ष राहुल गांधी काली 2 सितंबर के रायपुर आही। ओमन नवा रायपुर म आयोजित राजीव युवा मितान सम्मेलन म शामिल होही अउ सभा ल संबोधित करही। मतदाता सूची म नाम जुड़वाए बर काली अउ परन दिन यानी 2 अउ 3 सितंबर ले प्रदेश के सब्बो मतदाता केंद्र मन म विशेष शिविर के आयोजन करे जाही। राज्य के सरगुजा जिला म आज अंबिकापुर रेणुकूट रेल मार्ग के मांग ल लेके आने-आने राजनीतिक दल अउ सामाजिक संगठन के लोगन मन आज ले पदयात्रा शुरू करे हें। एमा सरगुजा जिला के संग उत्तर प्रदेश के घलो कई झिन शामिल होइन अउ कबीरधाम के जिला रोजगार अउ स्वरोजगार मार्गदर्शन केंद्र परिसर म 4 सितंबर के प्लेसमेंट कैंप के आयोजन करे जाही। ये रिहिस अब तक के प्रमुख प्रादेशिक समाचार। जय जोहार।